हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों खम्मू। देखो यार, दशहरा के शुभ अवसर में ना मोहित कुमार साहू ह अपन आने वाला मूवी जानकी के मोशन पोस्टर रिलीज कर दिस हाबे, जो कि देखे में बहुत ही जबरदस्त हाबे। चाहे लुक के बात कर ले, चाहे एक्शन के बात कर ले, या फिर बीजीएम के बात कर ले, सब A1 हाबे। वैसे एक तरह से ये मूवी ह ना मोहित कुमार साहू के ड्रीम प्रोजेक्ट हरे। ऐसे मूवी अगर कोई छत्तीसगढ़ में बना सकथे, त वो सिर्फ और सिर्फ मोहित कुमार साहू हरे, जेन ह हमर छत्तीसगढ़ में वो हर तरह के मूवी बनाए हे, जैसे मूवी हमन साउथ और बॉलीवुड में देखना पसंद करथन। ये मूवी के मोशन पोस्टर के बात करबो, त वो तो तबाही है। हमर छत्तीसगढ़ में ये एक पहली मूवी होने वाला है, जेन ह ना कुछ अलग लेवल के होने वाला है। देखो, दिलेश साहू के लुक के बात करबो, त ओकर लुक तो खतरनाक दिखत हाबे। वैसे तो दिलेश साहू ला सीजी एक्शन स्टार के रूप में कहे जाथे, और ये मूवी में एक्शन घलो खतरनाक हाबे। जब ये मूवी ह थिएटर में रिलीज होही ना, त दिलेश साहू के लेवल ही कुछ अलग होने वाला है। अउ अनिकृति चौहान के रौद्र लुक ला देख के ना गूजबम्प के साथ साथ हाथ मन के रुआ मन घलोक ठार ठार हो गे। का लुक है भाई, साक्षात काली माँ। ये तो हो गे दिलेश साहू अउ अनिकृति चौहान के लुक के बात। ये दोनों के लुक के अलावा ये मोशन पोस्टर ला बेस्ट बनाथे एकर बीजीएम। का बीजीएम है भाई, तबाही। तो चलो, आप मन ला ये मोशन पोस्टर कैसे लगिस हाबे अउ आप मन ये मूवी के इंतजार कैसे करत हाबो, कमेंट में बताओ। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।